पर आयल छु हम। हाँ गुरुदेव। आब लागे छे हमर प्राण तोरा द्वार पर नहीं बचते हरि सेवक। महाराज, अपने सिर्फ आदेश करियो कि अपने भोजन की करबे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करा देबो हरि सेवक। गुरुदेव, अपने के शरण में हरिदास हाजिर छे गुरुदेव, सिर्फ अपने आदेश करियो कि भोजन की करबे। हरि सेवक। हाँ महाराज। जब तक तू सत्य नहीं करबो तो हम तोरा द्वार पर भोजन नहीं करबो हरि सेवक। महाराज, और गुरु चेला में की सत्य होई है गुरुदेव? सत्य होई है हरि सेवक। महाराज, सत्य करैये पड़ते की? हाँ हरि सेवक। महाराज, चाहे हम तोरा द्वार पर प्राण के न तेज देवे, जब तक तू सत्य नहीं करबो हम तोरा द्वार पर भोजन नहीं करबो। गुरुदेव, अरे गुरु चेला में की सत्य होई छे गुरुदेव? अपने सिर्फ भोजन के आदेश करियो, अपने के भोजन करा देवे महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। हम भूख से प्राण किया ने तेज दबा, हम तोरा द्वार पर जब तक तू सत्य नहीं करबो हम भोजन नहीं करबो। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। बड़ी मार में बात ये क्या तक कोई मुनि महात्मा केकरो से सत्य नहीं करावे है। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। ठीक छे, जो बाबा जिद करने छे तो सत क्या लियो, नहीं तो भूखल बाबा दरवाजा पर मर जित। ठीक छे हरिनिया, सत्य क्या लियो। आए ये का साथ करिया न गुरु जी, सतन हो तो सर हो करिया। एक साता करिया हो गुरु जी, साता मैं करवे हो करिया। तोरे संग साथ हो गुरु जी। अहो तोहरे हो संग हो करिया। आहो तोहारा सछला हो करबई नरक होइतई बा आसमाने हो ना। हाथ तोहा पास चाल हो करवई नरक होई तैमा आसमान है। हरि महाराज। सेवक। हाँ गुरुदेव। आब लागे छे हमर मन अस्थिर भेल छे हरि सेवक। गुरुदेव, अपने आदेश करियो बाबा के अपने भोजन की करबे। देखो हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत्य कहने छे, सत्य के पालन करे पड़ता हरि सेवक। लेकिन शर्त एक गुरुदेव कि हम जात क्या धर्म जाति डोम से सरकार अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे गुरुदेव, अगर अपने हम दरवाजा पर भोजन नहीं करबे तो पटना पूर्णनगर में 12 वरण बसे छे, अपने जकरा दरवाजा पर कहू भोजन करा देबे गुरुदेव। हे हरि सेवक, तू की कल हम जात के अधर्म छिए? हाँ महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। जे कोई धर्मराज बाबा के श्रद्धा दिल से पूजैया, हाँ महाराज। उ जात पात से बेरल न जाइए। ठीक छे गुरुदेव, अपने आदेश करियो भोजन की करबे। हरि सेवक, तू की कहै छे हम जात के अधर्म छिए? जब तोरा दिल में सच्चा छे तो ओकरा जात पात से बेरल न जाइ छै। ठीक छे गुरुदेव, अपने आदेश करियो महाराज। और ये आप हैं जगदीश दास जी की तरफ से रंजित बालक को बचाने के लिए 11 रुपए का पुरस्कार भेजे। आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। हरि सेवक। हाँ महाराज। हम भोजन जे मांगबा तू भोजन कर कर दबो? अवश्य क्या देवे गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। अभी भी संभले के मौका छा, अभी भी संभल सके छो। महाराज, अपने के बार बार कहे छे गुरुदेव, सिर्फ अपने आदेश करियो कि भोजन की करबे महाराज। ठीक छै हरि सेवक। हाँ गुरुदेव। हमरा भोजन चाहिए मधुमांस। महाराज अपने संत भाई के मधुमांस के भोजन मांगे छी गुरुदेव। आज तक क्यों संत के नहीं देखलिए कि मधुमांस के भोजन करत गुरुदेव। हरि सेवक सत कने छो हरि सेवक। महाराज अपने ऊ कह दिलिए काम कि रामचंद्र मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि कारण कवन नाथ मोहे मारा बाली बैरी सुग्रीव प्यारा। हे नाथ ठीक हरिदास के साथ अपने वह बात कर लिए ये। ए हरि सेवक, हमरा मधुमांस चाहिए सत कने छो हरि सेवक। महाराज हम तोरा द्वार पर रवण सुनल नहीं लिए, हमरा सिर्फ मधुमांस भोजन चाहिए। ठीक है गुरुदेव, अपने यदि मधुमांस के भोजन करबे तो अपने हरिदास के दरवाजा पर आराम करियो बाबा, अपने का अवश्य भोजन करा देवे। हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक हम तोरा द्वार पर मधुमांस भोजन न करबे हम तोहर द्वार न छोड़बे। ठीक है गुरुदेव, अपने आसन ग्रहण करियो परमात्मा। हरिदास अपने के भोजन के तैयारी कर रहल छे गुरुदेव। ठीक है हरि सेवक, जल्दी करो। ठीक है महाराज। हरिनिया, हाँ हरिनिया। बाबा से सब कर लेलहुँ। कते से मधु मांस लाभ भोसामी। हे हे हरिनिया, एक बात कहै छी हरिनिया यहाँ के। हाँ सर। और आइए पुरस्कार कर चलेंगे आप है राजा राम घर अरिया के रहने वाले हैं संदर्भ उनके तरफ से भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार आया है, दान आया है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दाने बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय। स्वामी। हाँ हरिनिया। कते से मधु मांस लाभ भो स्वामीनाथ। हाँ हरिनिया। कते से मधु मांस लाभ भो। हे हे हरिनिया, चलो चलो सुजागंज बाजार में अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचिए। चलो चलो वह मांस लाभ के गुरु महाराज के भोजन करा दिए। ठीक है चलो स्वामी। चलो। ए हे चाल चलो हे ये स्वामी जी। ए ये चालू चालू ये स्वामी ना पिया हुआ जई बइये आजुदी कर जाइएगा। ये चाल चाल समीना, ये चाल चाल समीना, बिया हुआ जब है याजू दीना है। देखिए समीना, बिया हुआ देखिए ये मधु मांस ये। यह कतहु न देखिए बिया हुआ, यह कतहु न देखिए बिया हुआ। कहाँ छे सामी? आय लागै है सुजागंज बाजार उदास भी लागै है हरिणिया। हे हे स्वामी। हरिणिया। हाँ ओने आवाज दियो, ओने तो दुकान नहीं लगेने छे स्वामीनाथ। हे हो अमला कमला भाई चाहो। एक एक ककरा खोजे चाहो। हे हो भैया अमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे सरकार। अरे के छी बकलोलवा रे? अरे के बोले छी रे? अरे एते बड़ी रात के कतऽ एली बकलोल छी रे? अरे एना क्या बात करे छी रे? कहै छियै के छियै भैया हो? अरे कैसो अमला कमला एक नत मांस खस्सी मार के बेचे रहे से कतऽ गेले रे? वएह ओ खस्सी वाला। हाँ ओ बकरी जे बेचे छै हौ। हाँ हाँ। आ नया साल दिए ने सवेरे बंद करके चलि गेलै। आज सवेरे चल गेलै। हौ हौ हौ। कतऽ हो? हौ जा रहल छै। अरे हे लहे हे लागै नहि छै आब घुर तो। हे हो हो कमला कमला बकरी के घिचने जा रहल छे। अरे बा ई की बोले रे? स्वामी। हाँ हरिणिया। हे हे लागै छै बकरी घिचने जा रहल है। आप कौन जुगती लगे भो स्वामीनाथ? हे हे हरिणिया अब तो लागल हटिया उसेर गेले हरिणिया। आप कौन जुगती लगे भो हे हे स्वामीनाथ? हरिणिया चलो चलो जब सुजागंज बाजार आब रही हरिणिया पिंटू एक नदी तालाब बहे रहे जे में देखले कि लाश के आइए फेकल के रहे हरिणिया। स्वामी। हाँ केना एहन अशुभ बात बाजै छियै स्वामीनाथ? हरिणिया तू बार बार आगा से घेरे छो हरिणिया। केना मरल लाश के मांस बाबा के भोजन करे? हे हे गुरु महाराज की जाने गेले कि लाश के मांस से कि मधु मांस से हरिणिया। चलो चलो आइए फेकल करे आइए काट के मधु मांस अच्छा अच्छा काट लेबे गुरु महाराज के भोजन करा देबे। ठीक छै चलू स्वामी। ठीक छै चलो। आए हत चलियो ये स्वामी जी चलियो ये चलियो ये जाहो। एह चलो स्वामी नदी आई केराई किनार। हो हो ठाकुर जी लीलाधारी गोसाई बाबा यह भी यहुए चाली ये हो दे देलिया। क्या हो? संत श्रोता बंधु स्वामीनाथ। आमिर जी आए देखियो केना ई हरि सेवक हरिणिया जा रहल छै मांस काटे ले। आ माया के रचना कह दैये माया के निर्माण कह दै छियै कि मरल लाश जिंदा भै भै जैतै। कने देखल हो रे मरल लहास के स्वामी हे हे हरिणिया। धार त बह रहल छै स्वामी, लहास कने छै स्वामीनाथ? हे हे, यही जगह देखलिए रहे, मोर छियै ने। धार पानि बगल दिन बहै छै, तोरा लखा नहि छ। हे हे हरिणिया, एही जगह देखलिए रहे कि लाश भासल जाय रहे। हे, ई तऽ नहि छियै। स्वामी। हाँ। बेटी चल, एकर पेट के तो फूलल छै, लागै छै सार पानि पी के मरले है। हैं? बाप रे बाप, यहाँ बोल रहे हैं क्या? ओ वाह। स्वामी। आय। ओने नदी के ओहि पार में बाघ सिंह सारो बोले छै स्वामी। हमरा तो लागे- ए, ए, आय। आय? ए, ओ, ए, ए, हे, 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 हे। बाप रे बा, हे हे, ई कुत्ता केना मनमा भेल छै हे? ओ बा। स्वामीनाथ। कोने गेलै हे? स्वामी। हाँ, हे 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 हे, लागै छै कुत्ता के बचा के खुराड़ि देलकै के। अरे बाप। स्वामीनाथ। आय। आबू, जल्दी से काटू स्वामी। हे हे हे, रुको हे, जलानी भए के तऽ चतुर नहि बनिए। काटू ये, काटू ये, कहीं जे उठ के चढ़ि गेलै हमरा देह पर। स्वामी, मर्दाना छ कि जलानी तू? भक। स्वामी, किया ए, छै? ए, ए, रुको, हे हे हे, रुको ने हे। तू तऽ तोरा तऽ मिर्गी आर उठै छै हे। हट, एने सुनहो ने, आइ नया साल छै, बुझलहो? कहीं सार दारुए पी के घोलटल है। तो जल्दी चेक कर कर ने, दारू पियल रहते त इन उठते। ए, ओना मारै छौ पसार, जब मरि गेलै तब? देखो ने। हे हे, ई पेट एकर डग डग किया करै छै? बाबा, हे हे, सर कानै छै हे। अरे अरे, कोन विपत पड़लो रे? हे रे, हे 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 रे, अरे नानी मारलो रे। आय रे बा, ई सर कानै किया छै हे? स्वामी। आय। मर्दाना चला ने तो साड़ी पिन्हो, हमरा इलाबो, हम देखो काट के आप देखा। सुन भऽ गए हो? नहीं नहीं, लाश छियै तऽ हिसाबे से ने जेबै। ई की कहै छै, साड़ी हमर पिन्ह ले। हट, एनी बोलै छै ए। स्वामी। रुको, हाँ। लाश छै स्वामी। हमरा देखे दे, रुको, बढ़िया से हट दे ने, एने हट ने। अगर जिंदा हेतै ने तऽ कहू नहि करतै ने। हट, हट ने। तू कुछ न करे देबो, अखनियो जिंदो हेतै ने चटिया के मारि देबो, काटि लेबो। स्वामी। हे हे, कुहुराइ छै, कहै छै, हे, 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 हे। ओ भागे ना हे। हे हे स्वामी, मरल छै, हे देख ले। हे हे, पेट दऽ के देखै, पानि सटा मुँह दऽ के निकलि जेतै। पेटी चोरी तो बोले छे तबला दुकान। हे देख, हे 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 देख, पेटी चोरी तना तना। सामने। ए ए सार मरलो या 4-5 दिन के छे। स्वामीनाथ। दबे लाबा, दबे लाबा, दबे लाबा, जल्दी लाबा। हला काटो। लाबा। हे हो काटिए जे ले भैया बाबू भैया, भैया ना सके हुआ। ए भागा भागा भागा, ए भागा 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 भागा। स्वामी बीम खींचे छे लागे छे। ए हे भगवान के नाम ला। ए श्री राम जय राम। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम तही विधि रहिए, तही विधि राखे राम वही विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जही विधि राखे राम वही विधि रहिए, जही विधि राखे राम। ए बाबू बाबू, ए बाबू मर गला गा। ओ बा, हे भगवान। खड़ा हुआ। तू मर गला गा, हमरा छोड़ गला। ओ ओ ए हम नहीं बचवा यार। अरे अरे बाप। वो तो बापे रहत कने बचल को। ओ वाह, घोसा रे तो घोसा रे, लन्ने लन्ने हे न माथा जाय रहा। अरे वाह। स्वामीनाथ। हाँ हरि। पछिया बहे छे, आब की करबो, जल्दी कर। उल्टी उल्टी एते नहीं करियो। हमरा लाग जा रद हेतो। ओ, ओ बा। ए एकरा जो एक गुण कुछो भए जाते, चारि गुण नकल नकलो करै छै। नकल नहीं, ई ई भाग लागे छै गल्लो। स्वामीनाथ। आ हरिणिया। आब कोन बुद्धि लगेबै? हे हे हरिणिया, रुको, दम लिया दे हमरा। बाबा जी खाए या भूखल जाए, हमें गोर लागे छै। स्वामीनाथ, अरे स्वामीनाथ। आ हरिणिया। आब कोन बुद्धि लगेबै स्वामी?